सिंध के पंहिंजे हिसे जो पाणी नाहे मिली रहियो ऐं सिंधु दरियाह में कोटड़ी डाउन स्ट्रीम खां हेठि पाणी नाहे छॾियो वियो। इन जे करे दरियाह जो पाणी ज़हरीलो थी वियो आहे। ज़हरीलो पाणी वापराइण जी सूरत में वॾे इंसानी अलमिए जो ख़दशो पैदा थी वियो आहे। हैदराबाद, टंडो मोहम्मद खान, बदीन, ठट्टे ऐं सुजावल समेत लाड़ जे ॿियनि शहरनि में आबादी ख़तरे में आहे। लाड़ जी ज़मीन ते जर बि ख़राब आहे जंहिंखे पीअण जे लाइक़ु नाहे सम्झो वेंदो। हिन वक़्तु कोटड़ी डाउन स्ट्रीम में वारी उॾामे रही आहे जॾहिं त ट्रालरनि ज़रिए मिटी खणाई पई वञे। गुज़िरियल ॾींहुं इंकिशाफ थियो हो त दरियाह जे पाणी में सेंकियो वधी वियो आहे। इन जे करे वबाई ऐं मूज़ी मर्ज़ पैदा थियण जो ख़दशो आहे। इंडस रिवर सिस्टम अथॉरिटी पारां 1991 जे ठाह मूजिबि घुर्बल पाणी नाहे छोड़ कयो वियो। आबपाशी खाते खे अहिड़ी सूरत हाल खां आगाह करण लाइ DC हैदराबाद तारिक कुरैशी ख़त लिखियो हो। ख़त में इंकिशाफ थियो हो त पाणीअ में 200 बदिरां 720 सेंकियो मौजूदु आहे। ख़राब पाणी सबबि दिलि, गुर्दे, मादे जूं बीमारियूं वधी रहियूं आहिनि। कारी कामण पखिड़िजण शुरू थी रही आहे जंहिं सबबि हयातुनि खे ख़तरो आहे। सिंध में हिकु भेरो ॿीहर ॾोकार वारी सूरत हाल जनम वठी रही आहे। बेराजन में पाणीअ जी गैर मामूली खोड़ सबबि इंसाननि सां गॾोगॾु झंगली जीवित बि उञारी बणिजी रही आहे। केतिरा ई इलाइक़ा अहिड़ा आहिनि जिते पाणी मुकमल तौर ते अणलभ थी वियो आहे ऐं ॾुकार वारी सूरत हाल आहे। माण्हू पाणीअ जे फुड़े लाइ मेलनि जा मेल पंधु करण ते मजबूर थी विया आहिनि। गुड्डू ऐं सखर बेराजन जे वहकिरनि में गैर मामूली लाथ अची वई आहे। बेगारी, सिंध फीडर ऐं राइस केनाल खे पाणी जी फराहमी बंदि आहे जॾहिं त गर्मियुनि जी मौसम में पाणी फराहमी न हुजण सबबि इंसान ऐं जानवर अज़ाब भोॻे रहिया आहिनि। ॿिए पासे आबपाशी वारे वज़ीर ॼाम ख़ान शोरे जो चवणु हो त सिंध जे केनालनि में 70% पाणीअ जी खोट आहे। रोटेशन प्रोग्राम तहत फसलनि ऐं पीअण वारे पाणीअ जी फराहमी खे यकीनी बणाइण जी कोशिश कई पई वञे। ख़्यालु रहे त गुड्डू बेराज ते पाणीअ जो मथां वहिकिरो 32,126 ऐं हेठां वहिकिरो 27,964 क्यूसेक रिकॉर्ड कयो वियो हो। सखर बेराज ते मथां वहिकिरो 26,980 जॾहिं त हेठां वहिकिरो 6,200 क्यूसेक रिकॉर्ड कयो वियो हो। कोटड़ी बेराज ते हेठां वहिकिरो ठुप बंदि आहे जॾहिं त मथां वहिकिरो 3,605 क्यूसेक रिकॉर्ड कयो वियो हो। यादि रहे त ॾहाकनि खां सिंधु दरियाह में कोटड़ी बेराज खां हेठि डाउन स्ट्रीम में डेल्टा ताईं मिठो पाणी छोड़ नाहे थी रहियो।